कार, ट्रक, भारी वाहन म फास्टैग नइ लगवाए होही, तेन मन ल दुगना जुर्माना भरना पड़ही। केंद्र सरकार द्वारा कई बार वाहन म फास्टैग लगवाए बर समय सीमा ल बढ़ा डारे हे, अउ अब एखर समय सीमा सिरा गए हे। 15 अउ 16 फरवरी 2021 के आधा रात याने 12 बजे ले रात ले देश भर के जम्मो टोल प्लाजा म फास्टैग लगवाना अनिवार्य कर दिए गए हे। चार पहिया गाड़ी म फास्टैग नइ लगे होही त टोल प्लाजा, टोल नाका ल पार करे के बेरा गेट म दोगुना टोल टैक्स जुर्माना देना होही अउ रुके ल घलो पड़ही। टोल नाका म फटफटी के कोई चार्ज नइ लिए जावय। फास्टैग कार्ड नइ लगवाए ले समय अउ पइसा दुनों के नुकसान हो सकत हे। फास्टैग कार्ड भोजपुरी टोल नाका म ही लगवाए के सुविधा रखे गए हे। जानकारी लेथन फास्टैग के बारे में कि फास्टैग का होथे और फास्टैग कब, कौन तारीख से अनिवार्य कर दिए गए हैं और फास्टैग नहीं लगवाए से कार वाला मन ला और ट्रक वाला मन ला कितना ज़्यादा मन ला चार्ज पटाना पड़ी, एकर बारे में जानकारी लेबो। यहाँ के फास्टैग लगाने वाला मन से जानकारी लेबो हमन। बताओ मन, फास्टैग लगाए के एकर अनिवार्यता की कब दिनांक रहिस हे, कौन तारीख के एकर फास्टैग लगाए? 15 फरवरी रात के 12 बजे ले चालू हो गए हे। फास्टैग बिना लगे फास्ट गाड़ी के डबल टोल हे। जैसे कार के 80 रुपये हे, ओकर अभी 160 लगत हे 15 तारीख के रात के 12 बजे ला। और बिना फास्टैग के मतलब पेनाल्टी लगत हे। और जैसे कि फास्टैग लगे के बाद एक तरफ के 80 हे, त 24 घंटा के अंदर जाही त 80 लगही, वापस आही त 40 लगही। ठीक है। अच्छा, ये टोल नाका जो है, यहाँ से लगभग कौन कौन से गेट खुले थे अभी, एकर जानकारी दे अभी। फास्टैग के सबो गेट हरे, अब ओमा फास्टैग में ही गाड़ी ल घुसन देथे, बिना फास्टैग के कार के 80 है, तेकर 160 लगत है पेनाल्टी के साथ। बाकी पूरा फास्टैग के 16 लाइन है, जाए के आठ ठन है, आए के आठ ठन है। तो हमन जानकारी लियन यहाँ के भोजपुरी टोल नाका के जो फास्टैग लगाथे, तेकर से जानकारी लियन। बताइस कि टोल नाका में फास्टैग कार वाला मन ला और ट्रक वाला मन ला कितना अनिवार्य है, ये जानकारी ला हमन अभी लिए हैं। न्यूज़ 36 छत्तीसगढ़ की आवाज़, मैं बिल्हा ले संजय गढ़ेवाल। बेरा हे ब्रेक लेके, देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।